थी ना, मेरे कमरे में बड़ नहीं जाएगी, तेरी हिम्मत क्यूकर होगी? ए, तेरे कमरे में, तेरा के, तेरे बाप के तो ले आई थी, हमने बनाया था। बनाया भी मेरे खातर ही होगा। दिमाग खराब हो रहा है तेरा? मैं इससे नाटगी थी कि ऊपर जाने की जरूरत नहीं है। तो तेरे कहीं क्या करनी थी? नू धक्के मारेगी तू? नुए मारूंगी मैं तो। अरे पड़ जा तई भाई। पड़ जाती तो अपना आप संभाल ले। घणी ना बोल, छोटी है, छोटी बन के रह ले। मैं तो छोटी बनकर रह रही हूँ, बाकी मेरे पे ठाडण की जरूरत नहीं है। आई बात समझ में? क्यां तै कोनी ठाडे बहन, तू ये मेरे धक्के मार दी ले आई, कोई तरीका है तेरा यू? यो तरीका ही सही था, जब मैं तेरे तै नाटी थी, ऊपर जाने की जरूरत नहीं है, फिर के करण गई थी तू? क्यों? तेरे नाम होगी छात। मेरे नाम ही हो रही सै। अगो ऊपरला पोर्शन तेरे नाम हो रहा है। मेरे नाम ही हो रही सै। ए, मेरा घर है, मेरा मर्जी आओगा उड़ै जाऊंगी, ऊपर भी जाऊंगी, मैं तलै भी रहूंगी। तेरा घर सै ना, नीचे किस्सा, ऊपर जाने की जरूरत नहीं सै, समझे? किस जाएगी? ये क्या करेगी? समझ मैं बहुत कुछ कर लूंगी। और बात ना दे, तेरे खसम ने मैं बताऊंगी। बुला लिए खसम ने, देखूंगी खसम ने भी। समझा दी, ऊपर नहीं बड़ जाएगी। मैं बोल। हाँ। कुछ ये शर्म देख, खाई तेरे ऊपर हाथ ठाण लग रही थी। ठा के बगा दे नरीना, मेरी तो हिम्मत कोनी। माँ, ये कर तो देंदी माँ, काम नू हो जाएगा। खामखाई छोटी के ऊपर चौधरण बन रही है सासू और बहू। और छोटी कोनी सोचती। कुछ ना बाबू, अब आई थी इब मोनिका, मेरी माँ कैसा भुंडा धक्का मारा पैड़ियां में तै। धक्का मारे तेरी माँ के? नू कह ऊपर नहीं चढ़ जाओगे, मेरा और ऊपरला। लो, सारा ही हटा तो कम में भी ना किसे का। तो या चीज बात ना सोचती। ये ऊपर और नीचे ना जाएगी तो और किस जाएगी? लड़का, तू ऊपर पैर ना धर दे, तेरे पैर काट दूंगी। पाँव टूट जाए बाबू, सा भुंडा धक्का मारा है किसे। रीना ने साम ली नहीं। कौन समझदी बाबू, मरते उल्टी सीधी बोले, बात ठा के गई एक ऊपर बता। छोटी, वा तो सारे तै बड़ी दादी होण नै हो रही है, मानदी ए कोनी, आपणे तो आप स्याणा किसे ने समझदी ए कोनी। प्रमोद ने कह दिए तू। के कह दे प्रमोद ने बता, हैं? सही कह पर बाबू। अच्छी है भुंडी। प्रमोद ने कह। म्हारे माँ बेटियां के मन और पाटेंगे। घाट या कोनी, लड़ाई या मेरे गेल राखे। वो है समझा सके है, म्हारी समझाई तो उल्टी पड़ा है या। कहूंगी बेटी। बेटी, मैं तो क्यूकर समझाऊं उसने बेटी, तू तो फिर भी थोड़ी स्याणी है, मैं तन्ने तो कह सकूंगा। ना बाबू, तू ठीक सै, कोई बात कोनी, मैं भी स्याणी है, इसने तो बोली समझा है, बोले तू साम ले, हाँ? स्याणी ने बात अभी अपनी होनी भी। ये भगवान, मन्ने कोन बेरा, इसा इसा बेगन है ये तमाशा। बाबू, बैठ जा, तू बैठ जा। ठीक है। हाँ, जेरी ना। ऐसा लग रहा है इतनी, वो बीपी रहता है। ओहो। अरे, तू क्यों जा रहा है ऊपर? तन्ने अच्छा। मेरा ऊपर जाए तो रोला हो है। ऊपर तड़का या तो तलै भी कोनी रहण देगी, फिर ये तो घर तै भी काटेगी। अरे, या बात ना होती, तू फिर भी न्यू बड्डी लुगाई है। फिर बड्डी लुगाई है, जदे तो ऊपर गई थी, संभालन का अपना हक है, हैं? ये तो है, ये हूँ तो बहुत बड्डी भी है। कदे स्यामी बुद्धि में और उसकी बुद्धि में दिन रात का फर्क आ गया। हाँ। ये बात होगी माँ। कि मना? किमे बात क्यां तो कोनी बेटा, मेरे तो जी ना खाड़ा हो रहा है। आज मैं ऊपर भीगी, धक्के मार दी ल्याई तले, नू बोली ऊपर पैर नहीं धर देगी, तेरे पैरां ने काट दूंगी। हैं? बता मैं कड़े जाऊं भाई? ठीक सै माँ, फिर ठीक बनी थारे गेल, भुगतो ही। मैं नाट्या था ना, मखा बाबू ना पसंद मन्ने या। फिर यो भी खोट म्हारा है। और खोट मेरा है, मेरे पल्ले बांध दी थमने वा, जीना हराम कर रखा मेरा उसने। अरे ब्याहणा तो पड़े ही है जो अपना बालक सबने, पल्ले बांधने की के बात है, बताइए। ठीक सै फिर भुगते जाओ। भुगते जाओ, तू समझा, तेरी तो मानेगी, म्हारी तो मानना कोनी। अरे हाँ, मैं कह देंगे तो फिर उल्टी पड़ जाएगी बात। मेरी मानेगी वा। क्यों हो गया? क्यों हो गया माँ? क्या हो गया? तेरी ना मानेगी तो और किसकी मानेगी? तन्ने ही समझानी पड़ेगी, हम समझावांगे फिर वो तरीका गलत हो जाएगा। तो क्यां तै लड़ा करो उसके गैल? कौन लड़ा है? हाँ, मैं क्यों लड़ूं बता? न्यू कह क्यों जाया करो ऊपर? ना लड़ी प्रमोद बेटे। मेरा हो लिया बाबू दिमाग खराब, ना तो मैं नूंगे कराया और ना नूंगे कराया। मन्ने नाट्या था ना, साफ साफ ना कर दी थी, मन्ने छोरी पसंद कोन्या, क्यों मेरे पल्ले लगाई फिर? कोई और आवे, उका बेरा पाटे किसी होए। हैं? हैं? सही कह बाबू, ये तू समझा दे, थोड़ा प्यार प्रेम तै समझाओगा ना, उसका समझ में आ जाएगी। बात ना होती, ठीक, सबके घरां में होया रही है, समझा ले, समझ जाए, के बात होगी, बसते घरां में। उसका न्यू पूछ ले, कोई के जी मारी है, हम तो उसकी जी की पूरी कर देंगे, और के कर सकां बता। भाई, काम हम उस पर नहीं करांदे, ऊपर सूती पड़ी रह, ले मेरे वर्गी बिक जा तो बोलिया क्यों आई है, या बात पूछूं मैं, बीमारी के है या, एकला रहना चाहवे के वा जमाई। कर लिए बात एक बार, इतना ना दिमाग लड़ावे। जा, तेरी ये समझाई समझेगी। दिमाग तो रहे ही ना मेरे में, दिमाग मेरा भसड़ कर दिया। हाँ, हमने तो कर दिया भसड़, ब्याहना तो था ही बेटा, मन्ने तो देख करया कोनी, कर दिया तेरी लुगाई ने। टाइम अनुसार होया करा ब्याह। हाँ, फिर टाइम ब्याहन का तो हो रहा था, और के। फिर पसंद भी होंदी होगी कोई भाभी। हाँ, पसंद के हो है? मैं पसंद देख भाई, सुथरी बतेरी है, लांबी बतेरी है, धन बतेरा ले आई तो है। कोनी उसमें। हैं? गुणा का तो आए पाछे बेरा लगेगा कि पाछे नु बेरा लगे हर के शकल ते बेरा पाट गया था मन्ने किसी है। अर मैं नाट गया था साफ, जिब तो तू भी कहो थी। तो ठीक लग गई थी, देखण गए, पुचकारण गए। क्या, हमने तो सोच्या छोरा तो नाट्या करे और कौन न्यू कहा करे, मेरा ब्याह कर दो, ब्याह कर दो। हैं? नाट्या करे बालक, मन्ने के बेरा, तू सच का ही नाटा है। हैं, यो दुख हो जाएगा इधर। तई तो कितना रगड़ गा ल्यो, ठीक सै, ब्याह गया यो, या राखणी ए पड़ेगी, चाहे समझा बुझा कर राख ल्यो, चाहे सिर पर बिठा कर राख ल्यो। यो तो फांसी का फंदा गल गया रीना सिर, गल में। तो जा। फांसी तो मन्ने खाणी पड़ेगी यार। बेटा, तू क्यों खाओगा फांसी? हाँ? यो भी मेरे ख्याल में कति ना दुखी कर रख्या है। और इसका दिखदा कोनी मुंह, आधा हो लिया ब्याह पाछे। हाँ, तो कम से कम अपने खसम की तो सुननी चाहिए, इसी बीरबानी थोड़ी होया करे। अरे ना, यो किमे सोच गया तो क्या कर लागांगे, वा तो बड़ी घोड़ी होई तो समझदार सै, नू धणी की भी कोनी मानना, वा मेरी भी कोनी मानना। तो ये बाप ते कर लियो बात तुम। उसको बाप तै। और के? स्याणा तू न्यू कर। चौधरी धोरै फोन करूँ मैं। फोन कर ल्यो ना, बुला ल्यो, जाके मिल ल्यो, किमे तो कर ल्यो। हाँ, कोई तो राह घाट का लगा, उसे ने मुंह ला रखी है, कुछ तो ऊपर को क्यों रहा। तो फिर म्हारे तो काबू की सै ना। यो सुभाव था, हाँ। आड़े आके इसका हाँ, हाँ। नू सोचा थे घर ती क्यों बात पहुंचाई, अपने घर की बात सै, अपने चार दीवारी में निपट जावा, बढ़िया होया करे। ना बेटी, या तो पूछनी पड़ेगी। एक बार वो बात कर लेगा आज, हाँ। जब ना समझ में आई, बात सूत ना आई, तो के बाप ती भी बात करनी पड़ेगी। के बेरा उसका मन में और किमे चाल रहा, कोई मोटा कांड हो गया तो चौधरी नू कह देगा, पहली कोनी पहला कोना बताई। बतानी तो जरूरी है। आपां ने जिक्रा करना जरूरी है। कोई ना भी हो गया कि मैंने कि मैं तो बात सिरे कर लेगी, इस बड़ की ना तो उस बड़ की। बात ना कोई बात, तू भी थोड़ी न्यू, थोड़ी न्यू दिखा, मैं तो, तू चुप हो जाया करे। मैं तो चुप हो जाऊं, छोरा तो बोलेगा। एक चुप सोया ना रहा है, ठीक है। बाबू, सारी गलती माँ की भी ना सै। मेरा बेटी, मन्ने तो गलती की। मैं तो तामे न्यू कहोगे ना, ये बसण में राजी है, तू भूखी रह ले, मैं भूखी भी रह लूं। भूखी रहने की ना। बस पर माई भाई, यो रगड़ गाए जाओगे, चालो घेर में, चाल ले एक बार, मेरे तो गोबर ठाकर घाल कर ठवा दिए। चाल करवाऊंगी और एक लीटर पे उठे। चाल दे घेर में जा। आजा, वो खोला चक्कर काट दूंगी जमा। तेरी हिम्मत क्यों करे मेरे मारण की? मारण की? जी ते मार दूं तने मैं। मन्ने करया के है? हिम्मत किस तरह की तरह? माँ तो घसीट दो लगी तो मारना नीचा। तो माँ की हिम्मत क्यों करो यार डांड की? फालतू नहीं बोल रहा, फालतू नहीं बोल रहा, बता रहा मैं तेरे ते। दफा हो ते। यो जो थप्पड़ मारे है ना, यो बहुत भारी पड़ेगा तने। अरे देख, सारा कुणबा ना नचाया तो। इतनी माटी कर पहन के लकड़ाई थी, फिर भी माटी पड़ी। करवा दिया होगा बुड्ढी तने नास। हैं? ए, ए, मन्ने के नास करा दिया? कोनी आंटी के, हैं? यो बुढ़ के रही है। यो थारा ही नास करवाएड़ा हो रहा है। माँ को मार खाओगी। अरे, अरे, बहू का क्यों मारा तू? बात क्या हुई है? यो थारा ही नास करवाएड़ा हो रहा है। लड़ाई, मारो पर छो थारो। हमने सिखाया से यो। हमने सिखाया से यो। अरे, यही बसा देगी तेरा। करतूत करवा रहे हैं। जब वक्त तोड़ दे और वापस ना आ जाइए। तू समझाण ते भेज्या था कि लड़न ते भेज्या था? अरे, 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 बेटा मारया कोनी करे। दोबारा पड़नी चाहिए और बग जा। बग जा। अरे, निकल जा। मारना चाहूंगी, देख। ए बेटी, बेटी। नाश कर दिया था ढूंढ का। इस पे छोरे का भी छोड़ लिया देना पड़ता वर्मा। फिर मैं कौन सा कुआं में पड़ूं बेटी, मन्ना के इसे ने दिमाग खराब करा क्या है? कुणबा घाणी करवा दिया, नहीं जाकर थाने में खड़ी हो जाएगी। के बिगड़ेगा इसका? सारा कुणबा भीतर जागा। आड़े भी थाना है कर रखे अपना, तो आड़े कौन सी सुख ते जीवां हां आपां? है बेटी, तेरी और माटी कुट दी गेल, सुख ते रहा कर दी तो। ना तो उसने किमे समझा, ना इसने किमे समझा। बेरा कोनी आपका बाबू धोरै जाओगी, बेरा कोनी थाने में जाओगी। ना करे, जड़े भी जागी निपट लेंगे। ठीक सै, तू के इनकी हम लेके बैठी, तन्नो बेरा तेरा एलर्जी है। चल, मैं आप कर लूं, चल। ए बेटी। नाश कर दिया ढूंढ का। ना इस दिन में तारे दिखाए तो मेरा भी नाम मोनिका नहीं। मोनिका। हाँ मैं, पर हट, बाबू तै मिलण दे मन्ने। ए, मोनिका? अरे बेटी, कोई फोन ना, कोई मैसेज ना, एकदम क्यूकर आई? अरे के बात है? रोण क्यां तै लाग रही है, के बात है? बात के हुई थी बाबू? के देख के मैं ब्याही थी उड़े तने? बात बता के हुई? बाबू, बात तो या बेटी भी कोनी बतांदी। गेट खोले मेरा, न्यू धक्का मार के न्यू ले हटे। बेटी, अरे भाई ने ना बताओगी, बाप ने बताओगी, फिर किसने बताओगी तू? बाबू, बताण जोगी छोड़ तो कोन्या राखी, तमने के देख के ब्याही थी, मैं वो ढूंढ में डिगा दी। तू बात तो बता दे, हम खड़े तेरे गेल समाधान काढांगे। बात सुण तो मेरी, तेरा जमाई हाथ ठाण लाग रहा है, एक मेरी सासू अर एक मेरी जिठाणी टिकण ए कोन्या देंदी मने। उनकी हिम्मत क्यूकर होगी हाथ ठाण तेरे ऊपर? बाबू, बात है तो ऊपर जा ली है, बर्दाश्त नहीं होगी, काट दूंगा, काट दूंगा। अरे बेटे, तू चिंता क्यों कर रहा है? यो तेरा बाबू बनवारी खड़ा है, वह आप देख ल्या, कुणबा घाणी कर दूंगा कती। बापू, के बात होगी? अरे छोरी ने दुखी करे है। बापू, पहला बात तो सुन ले, कमी इसकी भी होगी, एक हाथ ताड़ी ना बाजे। अच्छा, तने इतना साल हो गए मेरे गेले रहंदे। एक बात बता मने नहीं पहचान पाया तू। अरे तू इसका भाई सै, अक तू कसाई सै, तने अपनी बाहण में बुराई दिखे है, जिन्ने तू जानता नहीं, हैं? अरे कै दिन होए उनने जानते न पहचानते न, तने उसमें तो भलाई दिखे है, तेरी बाहण में तने बुराई दिखे है। बाबू, इसते बढ़िया तो मेरी घेटी में गूठा दे देते ना, वो बर्दाश्त हो जाती, लेकिन अगला जब नू कहता ना मेरी पसंद तै ब्याह ना होया, वा चीज बर्दाश्त नहीं हो रही। और उसमें सै के पसंद की बात करने लाग रहे वो, म्हारी छोरी में के कमी सै रे, देखिए कितनी सुथरी रही, अरे, हैं? पढ़ी लिखी रही। चालता की तो पैंट लग रहा है, पैंट बांधा है, किस डॉक्टर ला रहा हो? बाबू, इसकी बात ना मानिए, इन्हें के बेरा सदा न्यूए रहा है, के और के नहीं, जिगरा मेरा तो रहा है और मन्ने भी रहा है। भाई डट जा, गरम खाए तो मुंह फूका है, पहले पूरी बात का पता कर ले, बाद में ये दिखाइए धमकी वाली बात है। अरे एक बात बता, हैं? तू साची में मेरी औलाद सै, बनवारी की औलाद सै तू? अरे इतनी हरी हरी, इतनी कायर वाली बात करने की तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे आगे खड़ा होकर, हैं? तेरी हाड्डां में पानी हो गया के? तेरे खून की जगह खून कोना, पानी हो लिया है बेटे। और बेशक चला जा इस घर में, तेरे खातर कोई जगह नहीं है। अरे म्हारे एक, अरे तेरे एक के तो बाहण सै, के कई कई बाहण सै? अरे बापू, मैं तो न्यू कहूं था, राड़ ते अपनी बाड़ बढ़िया है। और ये राड़ और बाड़, मेरी बेटी जब ती उड़े राजी है ना, जब ती मैं मानूंगा उन्हें, और मेरी बेटी राजी नहीं है, मैं जानू ना सारे काट दूंगा, काट दूंगा सारा ने कती। चिंता मत करे बेटी, मैं बैठा हूँ, बनवारी तेरा बाप बैठा तेरे सर पे, तेरा भाई रहा, ए गीदिया। कोई बात ना बापू, समझा लिए। चला जा मेरी आंख्यां आगे ते। यो तो नू बोल रहा है, जो उनने का झूठा खा रहा हो, उनने के दम मरंदा हो। बाबू, बेरा ना के मैं तो नू आई थी कि मेरे अपनी सुनेंगे, पर देख ने मेरा भाई मेरे खिलाफ होने लग रहा। कोई बात ना, पड़ा रहने दो, कदे ते रांडिया, तू बैठ अड़े। बैठ जा, जा रे। कोई बात ना बेटा, जा तेरी बेबे खातर पानी पात ले जा। घबराया नहीं करते बेटी, मैं आप देख लूंगा। मने ना बेरा बाबू, मने जवाब चाहिए सुनते। सारे काम हो जाएंगे, इब चुप हो जा, इब तू मेरे धोरै आ गई ना, इब आगे मैं जानू और मेरा जाने काम, समझ गई? यार है, खड़ा रह गया, गिलास में पड़ गया के? अरे भागवान, घर में के चल रहा, मैं के सुन रहा हूँ? ठीक सुन रहे हो आप, जो सुन के आए हो। गई उसकी बहू घर छोड़ के ना, हंगामा करके ना। और जावेगी जी, प्रमोद ने उसका मार दिया। घाटे का तो तेरा भाई भी कोन्या, ठीक सै, इतना भुंडा उफण रहा था, कही तनु समझा दिए, घर बसा बसाया रह जाएगा। ऊपर जाके इसे सींग फंसाए हैं उसकी गेला, राम जाने के एक रामायण हुई ऊपर दोनों जना की, और तो नीचे आनते हैं, माँ का मारा धक्का उसने, माँ भी सर लाग जाए नीचे, फूट जाए माँ का सर, नू ही नू बची है। बता। ठीक सै, दोनों रांडी रंडवे और इतने धरती काट रहे हैं ये हद तक घणी। बालक बुद्धि है प्रमोद की, जल्दी। हाँ, यो बालक ही रहेगा यो, यो हुआ कदे बड्डा। बालक बुद्धि सै, आप भी शायद ए जाओ सारे नु कह कह के ना, बालक सै, बालक सै, कद बड्डा होगा, ब्याह दिया, थ्या दिया यो। और क्या कहूँ मैं? आए माँ। माँ, मैं क्यों लड़न लाग गए फिर इबे? बैठ जा माँ। आ जा माँ। लड़न वाली कौन सी बात है माँ? नु कहे बालक बुद्धि सै उसकी, बालक रह रहा हो इब। और फिर मैं तो न्यू कहूँ बेटी डाके डोल कड़े क्या में रह गए, उगाड़ तो न दिए, तमाशा करके आ गई। इब गांव में के बेरा ना लगेगा, गाल खड़ी खड़ी तमाशा देखे थी। इब अपने तो ना गीत बनावे, इनका तो ना दिमाग खराब करेगा। बुला ले उस प्रमोद ने किमे समझा देंगे इब। माँ, दिन में तोते की ढाल समझाण लाग रहे थे, जब तो देखी होगी तने, किसी की समझाई समझी है उन्हें, काट दीवा बन्नो करता है, इब तो ये समझाओगे उन्हें। मेरे कहने ते के समझेगा वो? ये थारे कहने ते नहीं हो समझा, ना माँ के, ना बापू के, ना तेरे। तो ये आप और कोशिश करके देख ले, नू तो ना रहेगी मन में, मैं कह दूँ तो मान ले वे। देख ले एक बार कह के। चल माँ बुला ले एक बार। अरे प्रमोद है। नान घर में बैठ जा सवेरा। अरे छोरे। देश बना क्या ठोरी है छोरा। प्रमोद। आ जाएगा, ये तुमने भी कति रट्टा ही ला लिया, प्रमोद, प्रमोद। तो कह दिया बाथरूम में बड़ रहा था वो। ना रामायण करा रही ना यू, ए माँ। सोच के क्या कर लागांगे? दुखी होंदी कर रही हूँ मैं, ना शौक से के। उस बनड़ी का तो है दिमाग इस। मत। रीना, ये डर इस चीज का ही, वो आवेगा देख। उसका बाप और अपने भाइयों ने लेकर आवेगी वहाँ। हैं? और छोटा सा भाई हो, देखो, ज्यादा बोला कुछ हो। कोई बात ना, उन्हें देखांगे, क्यों चिंता कर रहे? अपनी तो गलती तो कोई नहीं। कित रह गई बे? आ जाई बे। ना, ना, तू तो बड़ी प्यार तो रुक्का तो मार दे, कह तो दे, आऊं सूं भाभी, आऊं सूं माँ, एक बार भी सांस पाट्या होगा? लैटरिन में बड़ रहा होगा। हाँ, बड़ रहा होगा लैटरिन में। प्रमोद। कौन सुनाओ? यो आ गया, सुणन नै के यो। जैसे भाई। भाई, तेरे में कुछ अकल है कि नहीं है? न्यू ठाया करें बहू पै हाथ? न्यू कहा करें, जिसा लुगाई का मार दिया, इसा भीत का मार दिया। कड़े तू चौड़ा हो रहा होगा मार के। ना ठाऊं, के करूं, बता दे भाई। भाई। धक्के मारे उसने। पर भाई, घर में सुलझ जांदी बात, इतना ठा के ही देखो, अपने बाप ने लेके आवेगी, अपने भाइयों ने लेके आवेगी। प्यार से भी समझा ली, ना मानना बात। फिर नहीं तेरा छोटेगा, उसका बाप बोल देगा, म्हारे तै उल्ट सुल्ट बोल देगा। तलाक हो जाएगा ना, ठीक सै अपना। तेरे माँ तो किमे नहीं माटी की, भाई टूट जाएगी, माँ का किमे नहीं बिगड़ता। बेटा, सारे घर ना खो मेरे खातिर। ए माँ, ठीक सै, अपने घर ना रह लेगी, उसका बापू आओगा, मैं तो साफ नाट दूंगा, अपनी छोरी ना अपने लवा रख ले, मेरे घर में जाना कोनी। इन्हें समझा दे पर माँ। भाई, क्यों तू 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 करवावा गाम में? दिमाग में के फतूर। आसान थोड़ी ना तलाक लेना। मैं न्यू कहूँ, जब वो सीध पाधर माँ कने इसका बाप बात करे ना, तो इन्हें ढूंढ बसा लेना चाहिए। ठीक सै। उसका बाप जा पैर भी पकड़ेगा ना, अक मेरी छोरी ना रख ले, जिब भी ना रख। क्यों? तेरा बराबर का खोट सै। ठीक सै, कदे घणा स्याणा बन रहा है। मारे तो ना उसके। लड़ाई थम आपस में बजाओ। तो तू भी तो, तन्ने भी तो हाथ ठाया है, कोई बाप बर्दाश्त थोड़ी करेगा। सास बहू की लड़ाई है यहाँ, तो बीच में क्यों बड़ा है? लड़ाई अलग बात हो रहा है, हाथ ठाणी अलग बात हो रहा है। नहीं, इसने न्यू गुस्सा आ गया, वो मेरा माँ पा ठा दिया, किमे नहीं बात है, हैं? फिर उसका बाप आओगा और बात तू नहीं सोचता ही बेटा, माँ में सारे जेल में बैठ जा तेरे का। न्यू क्यों ही जेल में बैठ जाएंगे? अरे बेटा, चल रहा है उसका बाप की, वो तेरे पे धमकी दे, तो बिठाना तो आसान है। कुछ भी केस ला सकता। आजकल लुगाइयां की घणी चल रही है, पर मैं थाने में, हाँ। हैं? पट दे ही भीतर करवा देगी बात है। हाथ इसने ठाया, मन्ने न्यू लिखवा देगी पूरे कुणबे ने, जी तै मारण की कोशिश करी है। हाँ, न्यू ठा लेंगे, मैं देखूंगा के करेगा। के करेगा तू? हाँ। हाँ, तेरा एकले का ना बिगड़े किमे। चाहे कोई मर्जी आओ, इब मैं उसने यहाँ कदम नहीं रखण दूं, बस। ले, यो थारा ही कोनी, क्या होगा? यो तो इसका आखिरी फैसला है, हैं? हाँ, यो उजाड़ेगा, वो अगली के करेगी, जब अपना एक खोटा सिक्का हो, इसका तो समझ में आनी चाहिए। मैं तो नाठी भी तो खुद भी जाएगी, मैं कौन सा कुआं में पड़ूं, बेटा की कह दूं तो मर गई, बहू। ठीक सै, तू चिंता ना कर माँ, देखी जाएगी जो होगी। हाँ, चिंता तो बेटी है ही। चलो माँ, चिंता ले। बैठ का समाधान निकलेगा, आ जाएंगे, बैठ का बात करेंगे प्यार से माँ। ठीक है बेटा, ले। ठीक है माँ, तो आराम कर। न्यू बैठा रहिए, फूं फूं करे जी, अड़े बैठा बैठा, समझाण का तो सै कोनी उन्हें। सोचण तो दे मन्ने। सोच, तू सोच, सोच। ना, कल का ऐसा दिमाग खराब हो रहा है मेरा तो, ना भूख लागदी, ना तिस लागदी। के करूं? तू के करेगी? तेरे करे तै थोड़ा ना कम होगा, जो मालिक करेगा वो होगा। मालिक के करेगा, ये तो इन छोरे बहुआं ने करना है, ये नहीं निचले रहंदे। प्रमोद ठीक ठाक था, या बहू निकम्मी आगी। समय का गेड़ा हो, यो भी टल जाएगा। हाँ। ठीक, समझा देंगे, प्रमोद ने भी समझा दूंगा मैं, मान जाएगा मेरी। मानना तो लेगा अपनी एगा, फिर ये टेम बात कोनी मानदा। माँ? हाँ। के सोच सी में बैठे हो तुम? के दुखी से हो रहे? अरे बेटा, तेरी ये सोच हो रही है हमने तो। मेरी क्या की सोच हो रही माँ? और थारी सोच भी कोनी है, ये वो कल गई। हैं? मैंने माँ तेरे ते कल भी कही थी बात, मेरे आगे उसका जिक्र ना करे, बस। बात सुन। ले। सुन रखी बापू मैंने। अरे ना दिमाग में बसड़ करे बस। तन्ने ना बेरा इब घर गृहस्थी का, ठीक सै, सुन रखी सै। जीवन है यो, इसमें उतार चढ़ाव न्यू आया करे। किसके रोले रब देना उनते भाई? यो गुड्डा गुड्डी का खेल कोनी बेटा, ब्याह एक बारी होया करे जिंदगी में, और वो गया तेरा और निभानी पड़ेगी। सुन सुन के मेरा तो कति दिमाग सुन्न हो लिया, कसम से बताऊं मैं, ना ये बात जिक्र छेड़ो। तो के इसा के दिमाग में बैठ गया तेरा, इतनी क्या तो नफरत होगी तन्ने उसते? के चाहो थम, न्यू बता दो मन्ने। हाँ, मैं न्यू चाहवा तू उसने जाके लिया और सुथरी ढाल रहने लाग जा। वो कोनी होंदा कत्ते भी। अरे सुन, बहस ना लाग रहे हैं, ठीक? बोले वो कोने होता कभी भी, होता क्या था कोने भाई? तेरी ये चलेगी, हैं? म्हारी कोई वो नहीं घर में। बेटा, तन्ने मेरे मार आखिर तेरे भले की सोचते होवांगे। इसा माँ, मेरे आगे ये बार बार जिक्र ना छेड़ो, चाहे आज कुहा लो और चाहे कल कुहा लियो, मैं एक तलाक तोड़ी ना लाऊं, और जै आ भी गई ना, तो म्हारी कोनी रचा। आड़ ना ला रहे किसी बात की, ठीक सै? आ जाओ चौधरी साहब। हाँ, पहलवान, खड़े होइए। खड़े हो जा, आ जा। चौधरी साहब, राम राम। पाई ना करे, राम राम, बैठ जाओ। क्या की राम राम ले लूं थारी? बैठ जा, मन्ने को रोकेगा? मैं तो बैठूंगा। बैठ जाओ, बैठ। कौन रोकेगा मन्ने? तेरे तै या उम्मीद नहीं थी चौधरी मन्ने। ठीक सै, शर्मा शर्मी में होया करे। मन्ने जे मेरी छोरी तेरे घरां ब्याही थी, मेरी छोरी के ऊपर तेरी हाथ ठाण की हिम्मत क्यूकर होगी, हैं? अपनी छोरी की भी गलती देख ले, मेरी छोरी की कोई गलती नहीं, हर जगह गलती करी है तो मेरी छोरी करेगी गलती। हाँ, के थारे धोरे। सुन, आराम तै। चौधरी साहब, आराम तै। लिकड़े मतना लत्यां में तै। मैं लत्यां में तै कोन्या लिकड़ता, मेरी बात सुननी पड़ेगी, बात सुन ले शौक। मन्ने तेरे तै पहले कह दी थी, मेरी छोरी ने कोई काम नहीं करया, सुणांगे। करे। सुणांगे तेरी, हाँ। पलकां पर राखी है तेरी छोरी। फिर तू पहले हमारी बात भी तो सुनेगा, तू तो गरम होया आया है, तू मारण लाग गया छोरी। नहीं, के सुणूं थारी? काम की कोनी कहंदे काका उसने, वा तो बोल दिए कोनी सोड़ा माथे। वा तब एक बात बता, तुमने फिर मेरे धोरे फोन क्यों ना करा? तुमने उसके ऊपर हाथ क्यूकर ठा दिया? बेरा के आपस में होए भाई ऊपर, हमने के बेरा था नू। तो फिर या बात इस तै बूझ, क्यां तै चुप खड़ा, मुंह में दही जाम गी के पेट में दही? माँ गेला फालतू बकवास करेगी ना वा, आंगली ना करे। बात सुन, आंगली मत करे, समझ गया है ना? हमने कह दी चौधरी साहब, हट जा। बात सुन चौधरी, मन्ने दो बारी तो वा ऊपर तक घीस ल्याई, नू बोली ऊपर ना चढ़्या कर, हमने कोनी बताई माँ किमे नी, नई नई है, इसका इसा ए दिमाग है। उतनी छोरे के स्यामी मेरे मारण लागी, फिर इसने हाथ ठा लिया जी इसमें चाहे मारी। चौधरी साहब, माँ कड़ै जब कोई चालेगी, हाँ। कोई भी हो, किसी की भी बीरबानी हो, तो बालक का छो उठ्या करे, थोड़ा आप भी समझो और समझा। चौधरी, मैंने सारी बात समझ राखी है, तुम सारे एक ओड़ ने हो, मेरी छोरी ने एक ओड़ ने कर रहे हो, और तुम सारे झूठ बोलो, मेरी आंख बांध दो। तेरी छोरी हमने भुंडी लागे है, म्हारे घर है, जब तुमने उसके ऊपर हाथ ठाया, मेरी छोरी गलती नहीं कर सकती। इसी कोई बात कोना चौधरी साहब, म्हारे घर की सदस्य है वा। अच्छी तरियां जाणो, मन्ने भुंडा करया चाहो तुम समाज में। नहीं। अरे, तेरा कुछ नहीं था, थारे घर की जगह घेर था। म्हारा थारा न्यारा न्यारा है चौधरी साहब। न्यारा न्यारा। ये बात कर रहे हो? और बात सुनो पहलवान, कदे नू सोचता हो, मेरी छोरी ने मैं लेके आऊंगा। ठीक सै, समाज में मरोड़ सै मेरी, मैं कोना लेके आऊं मेरी छोरी ने, आज सांझ तै पहला तू लेके आओगा, लेके आ जाइए। मैं रखूं भी कोना, और ना मैं लेके जा। ना मत बोले। बैठ जा चौधरी साहब, बैठ जा, बैठ जा, बैठ जा चौधरी साहब, बैठ जा। बेच कोना रखी है। कोई बात ना। हाथ जोड़ा, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठ जा, कोई बात ना। वो तेरे छोरी आला नरम, बाकी चौधरी साहब तू तो किमे नी, आपां नरमा कोई बात ना, हम लो लेंगे, कोई बात ना। चौधरी, देख, मैंने बात पहले कह दी थी, मेरी छोरी जी करेगा तो काम करेगी, जी करेगा तो नहीं करेगी, उसने तुम नहीं कहो। काम के सै म्हारे, बता, इसा डांगर का ना, ढोर का ना, आराम से रहना है, बता। मेरे धोरे फोन करया होता, मैं किमे समाधान करूं, अच्छे बेशक मन्ने आना। तेरे धोरे फोन करया था, तेरा फोन बिजी बताई गया मन्ने। ठीक। काम को तो रोला है कोनी, सुथरे मुंह कोनी बोलती, छोरे गेला कोनी बोलती। आदमी की कदर तो कर ले। हैं? फोन ना बड्डे हैं, हैं? फोन ना मिला। अच्छा, एक बात बता, मेरी छोरी तुमने घर तै ताण की के जरूरत थी? वा तो एकदम लिकड़ गई, इस बोड़िया ने भी रोकी। गेला बाजे, क्या ये कोनी आंदे, बस मचड़ गई, ले बात। म्हारी इज्जत नहीं दिवा गई करता, हमने नहीं दिखा दी, हम जाण दे दे उसने। अरे मन्ने मेरे कानां सुनी वा बात, के गलत सै, नू कहण लग रहा, मैं उसने कोना लाऊं, और आ गई है घर में, बात तो का है करे? छो हो सही हो। ऊपर ने क्यों ना छो सै संदीप। बात सुन ले चौधरी। हाँ। एक बात कहूंगा, अरे बैठ जा तू, बैठ जा। नहीं, मैं नहीं बैठूंगा। ये मैं सीधा चाहूँ, सिर्फ या बात से जाण आया था। आखिरी और पहली चेतावनी है या। आज सांझ से पहला ना पहलवान, छोरी ने ले आइए, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तन्ने बोलण की जरूरत नहीं है रे, चल सीधा सीधा आगे आगे हो ले। अरे अपनी छोरी ने समझा लिए। चौधरी साहब डटे। माँ का मत बोले घणा, मत बोले घणा, ठीक है? माँ का घणी बोलेगी नहीं। चौधरी साहब, बात ने बढ़ाया नहीं करें। मैं कुछ नहीं बताता। लड़ाई ने सीत ने कितना है बढ़ा ले, ठीक सै। अपने छोरे ने समझा ले, बोलेगा नहीं। वा छोरी भी म्हारी है, वो बैठ जाओ। बस बैठ रहा हूँ मैं, बैठ रहा हूँ। चाह बना लिया दे। चाह बना लिया दे। चौधरी। हाँ, बस मैंने बता दिया, सांझ तै पहले आ जाइए, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा, बनवारी कह दिया करें हम। कोई बात ना चौधरी साहब, गुस्सा ना करे यार। यही से माँ बाप का सपोर्ट दे देगा, बिगाड़ा। बेटे, जब जो बेटी का जो सपोर्ट लेगा, उसकी बेटी बिगड़ेगी। तू भी तो इसे घर की बहू होगी बेटे, तेरे पे अत्याचार नहीं कराए तो हम इसे होते थे। हाँ रे ना, तन्ने लाग आए जने माड़े आने। कोई बात ना, समय का गेड़ा है, उसकी भी बुद्धि पलटेगी के माड़ा जाम जा, माड़ा आ जाए या माड़ी आ रही, हाँ। भुगतनी पड़ेगी पूरी जिंदगी। तू ये लिम्मी बरत ले लिया ना जाके। नहीं बेटा, मेरे पे कोनी चीज ने तोड़या नहीं करे बेटे, जोड़या करे। जाना पड़ेगा, नहीं तो जोड़या करे, जोड़निया बात हो है, तोड़निया ते। अपने आप आओगी तो ठीक सै, और ना मैं कोई बात तेरा के घट जाएगा? मैं कोना जाऊंगा। तन्ने के लगाया जे क्यों अपने आप? वा तो कोनी। ले, मैं कौन जा? कोई बात ना बेटी, तू चली जाइए, री ना खंदा दूंगा। ठीक सै, तुम दोनों ले आइयो। ना करे भाई, घर का सत्य ना। कोई बात ना, दोनों आई रह जाएगी, चौधरी की भी रह जाएगी, हरी की भी रह जाएगी। ये भी कसूती मरोड़िए हैं, ये कोई बात ना बेटी, हाँ। मन्ने मेरी बेटी तेरे पे पूरा भरोसा है, ठीक, तू चली जाइए। और रीना, तू सियाणी है। और के हो? हैं? तन्ने सारी बातां का बेरा है, अपने में खोट है, कुछ में है। किमे कहेंगे ना तो तू सुन के भी आ जाएगी। सुलझी हुई सै। हाँ। ठीक। हाँ। हाँ। और यो तो ओड़ै जाके और किमे और का बेड़ा करे आवेगा। हाँ, हाँ, ताम बिक जियो। ठीक सै बेटी। बता, न्यू सोचां थे, सुख के दिन आवेंगे। इसी शिकायत भी होण कोई बात ना। जो समय आ जाए वो गुजारना तो पड़े ही आदमी ने। बड्डी थी, कदे चिड़ी का कुड़का कोनी होया, आपे आप काम बण्या करदे। हाँ, उस दिन काम कोन्या जाए तो जूत बाजै सै। हैं? ठीक। बात तो तेरी भी स्याणी है। नी? काम कोन्या। हाँ, तड़के पहली खेतां में चल जाण, डांगर राख्या करदे। वो है ना, खाणा और रह के गया। बस खाणा और गिरकाणा, के करां भी। हाँ, मोनिका। हाँ बेटी, हाँ। आजा बैठ जा। के रहा? चिंता करण की जरूरत कोनी छोरी, बाबू ने बढ़िया ढाल खींचे सै, सांस कोनी पाड़न दे, खुदे गलती मानन दे। भाई ठीक कह रहा है बेटी, जानते ही साथ भड़काया है, सबसे पहले तो उसका थोबड़े पर रपटा दिया था, घूम गया था, चक्कर आए थे, और पाछे बात करी है मैंने उससे, पहले हाथ तै और पाछे बात तै। मैं बोला, माँ बात सुन, मेरी छोरी तेरे ब्याह राखी है, बेच कोन्या राखी है, सब किमे दे राख्या है, तेरे घर में धका राख्या है, सब किमे, कुर्सियां ते लेकर मोटरसाइकिल ते, अलमारियां ते लेकर डबल बेडां ती, थारा घर घेर पड़्या था, ठाडा हमने ठोक राख्या है। मेरी छोरी ने तू धमकावे, दबड़कावे, और हटाओ तेरी हिम्मत क्यूकर होगी, खाए जाएगा, जाड़ा तले दे जाएगा, अच्छी तरीका समझा दिया बेटी, चल। ठीक करे बाबू, लातां के भूत बातां तै ना माने। हाँ, अर शांति आ लेंगे वो, ठीक सै, ऐसी के खाया सूं, न्यू ला ले, कति आघण आघण का बीचा रह गया था ना, तो उनका सब किमे लिकड़्या है। बुड्ढा तो कम मत था बाबू, न्यू। न्यू कांपा था कति। अब वो तो न्यू मार बुड्ढी। हाँ, अर तो शांति आ लेंगे, अपना कपड़ा लत्ता जो भी है अपना पैक कर लिए, दे बेड भी हांड है। अरे तेरे कै कही थी, हाँ? इन पर रह के छत्ते लाग रहे, इन्हें साफ नहीं करया करे तू। बाबू, या काल तोड़ूं था। खा जा, सो जा, जंगल होते हैं, तने तीसरा। कोई बात ना बाबू, मैं कर दूंगी। हाँ, ठीक सै बेबे। अरे भाई, किमे काम कर लिया कर तू। चाय बना दूं? डट जाए, ब्रेड खाएंगी मैंने तो। ना, रहने दे बेटी। ये बाबू तेरे साथ। कोई बात, ऐसे मत बेटी, जा चाय बना ले। जा, देख आ रहा हूँ मैं। आजा, तू भी बैठ जा बेटे, आजा। आजा। हाँ, बेटा, मैं न्यू कहूँ, कोई काम धंधा कर लिया कर तू भी, ठीक सै। काम धंधा देखांगे बाबू, और रोहतक जाया करूंगा। के करण जाया करेगा रोहतक? किसके धोरे, कोई बात करी है किसे तै? हाँ, वो कंपनी में लाग रहा ना अपना। के काम करेगा उड़े? हाँ, वो कंप्यूटर का है। कंप्यूटर पे आंगली कितनी चाले है तेरी, बताइए। तेरी आंगली सिर्फ नासा में नासा चाले है, कंप्यूटर। फार्म ठा ठा के न्यू न्यू धरने हैं। चलो ठीक सै, वो काम कर लिए। न्यू है, थोड़ा आओगा जाओगा, टाइम पास होगा तेरा। अच्छी बात सै, घरां पड़े पड़े का दिमाग खराब हो है, मैं इसने काट दूंगा, उसने काट दूंगा, ये काम करेगा, ये बात करेगा, घरां पड़े। कोनी करता बाबू, एक आधी बच्चों में कहीं जा। हाँ, जा तो ठीक है, थोड़ा घूमे जा बारणे ने, मन्ने थोड़ी बार सो लेण दे, जा। ए ताई, के बताऊं, कति धाप के निकम्मे मिल रहे सैं मन्ने। अच्छा ही। वा मेरी सासू सै ना, वा नाश करवा रही है। असल में भगवान उसने ठांदा भी तो कोन्या। क्यों आते बुराई कर। घर बार हो जा सारा। और राम राम दादी। राम राम। ईब के करण आ गए थम अड़े? नू ना बोल्या करते। सही बोलण लाग रही, जब काढी जब नहीं दिखी थमने। बड्डी हूँ तेरे तै, भीतर चल के बात कर ले। और इसे भीतर ना बात। नू मेहमान आ जा जब नू नहीं बोल्या करते। ए ताई, तन्ने ना बेरा। चल। हाँ। आजा, आजा, चल। चलो जी, चल। बाबू। हाँ भाई। वहाँ रहे सैं। कौन है? मोनिका का ससुर है। हाँ, तो फिर बुला, कड़े है? बुला के ले, बुला के ले जा। हाँ, का मुंह बढ़ जा साड़े। बाबू। ए, सुन, सुन बेटी, सुन। क्या दिन चले जाएंगे, मैं कोनी जाऊँ इनके लिए। राम राम मौसा। ताई, तन्ने ना बेरा, धाप के निकम्मे सैं। निकम्मे हो जाया करे, निकम्मे पैदा भी हो जाया करे, राजी जाया करे बेटी, फिर भी सुलझाने पड़्या करे। और जाया नहीं करे, सुलझाया करे। समझा ताई किमे, देखियो, हम तो आए। रुक जाओ जी, एक बात बताओ पहले तो आप। बैठ जा ताई। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, हाँ। बैठ जाओ। आजा बेटी, बैठ जा, बैठ जा। बाबू, बैठ जा। मन्ने न्यू बताओ। हाँ, सुनाओ। प्रमोद कित है? प्रमोद तो कोन्या आया, हम आगे जी लेण ताई। मन्ने थारे ब्याह राखी है, प्रमोद के ब्याह राखी है, पहले तो मन्ने इस बात का जवाब दो। तो कोई बात कोनी, बालक बुद्धि सै, समझ जाएगा। साजात कोनी आया। बेरा है, मैं जाणू सूं। खटला आदमी डरया करे। बाबू देख ले, वो बूढ़ी भी कोनी आई। कोई बात ना, सुन, इब तो ये आ गए, फिर पाछा प्रमोद आ जाएगा, क्यों डरो? इसा है जी। हाँ। आप बड़े हो उम्र में, आपकी इज्जत करूँ हूँ, ये जोड़े हाथ, बैठण खातर मन्ने जगह भी दे दी। मेरे घर के मेरे मामले में बीच में बोलण का आपका कोई भी हक नहीं है। आज तक मैं आपकी सिर माथे राखूँ, इज्जत करूँ हूँ, तड़के दोबारा मेरे घर के मामले में मेरे घर की दहलीज पर पां धरण की कोई जरूरत नहीं है। हाँ, नहीं सै जरूरत, सुन, दो आदमी लड़ते हो, एक तीसरा आदमी छुटवा दे, तो के भुंडा काम सै? भुंडा कोनी, सही कहूँ, आपके गाम की है, देख, समझदारी की बात करें काका, समझते हैं। ताई, तन्नै सारी बातां का कोन्या बेरा। खर मन्नै तो खर बेरा के है, पर मैं तो यह कहूँ, दो एक बात बता। सासू बहुआं की सौ बात होया करे, आदमी मारे के बहू कित जाएगी? तो पीहर तो आ जाया करे, आ रही है तू, हम लेण आ गए रे। वो क्यों नहीं आया लेण फिर? छोरी का मार दे। हाँ। तो उन्हें कितना भी दुख हुआ, अगला के जीता मारने हो जाए। अच्छा। इब म्हारी छोरी का मारा, क्या दुख कोनी हो रहा? मन्नै मोनिका की पूरी बात नहीं सुनी सै, ना थारी सुनी सै, उन्होंने की सुनी सै, मैं तो जा उनकी सुन ली, म्हारी क्या सुनो थे? ये तुम सुना दो। म्हारी तो या है, देखो जी। हाँ। मेरी छोरी है, मैं सुथरी तरियां उसने साफ फरमा कह के आया था। हाँ। अक देखे सांझ तै पहले आ जाइए। हाँ। और छोरी ने ले जाइए। अच्छा। उड़ै उसने हाँ भर ली, अरे वो आया नहीं। हाँ। इसका मतलब के है? इसका मतलब तो वो इब भी घमंड में सड़न लाग रहा है, चाहवे के है वो? हाँ, ना, के सै काका, आपस में लड़ाई हो रही है, ले जाएगा, इब कल म्हारे कहे तो भेज दे। लड़ाई नहीं करनी, माणस मर रहे हैं। साफ सीधी बात है। सुन ली, सुन ली। भाई, एक बात बता, ब्याह में किमे कमी छोड़ दियो तो कहे, सब किमे तो दे रख्या, और छोरी दे दी वो कमी सै। ना, फिर भी पिटे जा सै, क्यों पिटेगी छोरी? बेटी दे दी ना, रोटी दे दी, उन्हें सब किमे दे दिया। अगला तो ना समझे इस बात ने, अगले की माँ खूड़ बजाए रखा सै। ताई, अगला का घमंड कोनी जांदा, तो का म्हारे फालतू कोल सा कोनी। आज देख, तेरा जेठ आ रहा कि मैं तो शर्मा ली मोनिका। या के शर्मा ले, तम कोना शर्माए, तमने नू नहीं बेरा, या उसका ब्याह रखी है तो उसने आना चाहिए था, तम उठा के आ गया, तमने शर्म नहीं आई? जब जेठ आके पीटा थी, जब जेठ की शर्म कित जा जब कित जा रहा था? अपने घर की इज्जत समझ के आए हैं काका, की इज्जत सै उस घर की। ले जावां, हमने ना बेरा तुम्हारा अड़ाए बस नू जाता रहोगे तुम। ना ठीक सै, समझना चाहिए दोनों ओर से, हम तो यही कहा। मौसा जी, हाथ जोड़ के हम विनती करां, हमारे भेज दो। हाथ तो मैं जोड़ूं सूं थारे आगे, एक काम करो, माफ करो मन्ने, मेरी बेटी ने आड़े एकली छोड़ दो, और तुम्हारे तो बेशक ना, ना, इज्जत करिए, धक्के कोनी मारे, ठीक सै। तो मन्ने कह दिया। बात बताओ। सुनो, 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 ये तो तुम घाल दो, दो चार दिन तुम बरत के देख लो, फिर पाछा फिर आ जाएगी। क्यों घर जाने मन्ने न्यू बता, कल वो आड़ै आवे मन्ने लेण, हाँ। और मेरे बाबू और मेरे भाई उसके मारे, उसकी क्या इज्जत रह जाएगी फिर? तू तो जिद बांध रही है बेबे, तू बांध रही है जिद। ठीक सै, वो आवे तो मैं जा। वो जिद कोनी बांध रहा, ठीक सै, जिद तो तुम बांध रहे हो, जब गेली बांधा हम तो। कोई बात ना काका, ना भेजता। साड़ी कोनी बांध जाग रहा। मानो तुम। देखो जी, आप स्याणे हो, देखो मेरा पहले ही सिर में दर्द हो रहा है, मैं घणा बोलूंगा, घणा भोकू बांधूंगा ना, मेरा ताप चढ़ जाएगा, मैंने डॉक्टर का भर्ती होना पड़ेगा। मैं ये दो जोड़े हाथ, मन्ने मत पागल करो, चले जाओ। सुन, बेटी, बेटी बाप का नहीं रहा करे, सुसरे के घर जा रहा, तू ईब तक घाल दे मेरे कहे तै, और फिर पाछे देखा ही हूँ। ना बाबू, गल नहीं कोनी है। मैं कहूँ। ताई, ब्याह मेरा हो रहा था, फैसला मन्ने लेना, मैं कोन्या जांदी। मन्ने कही है ना, रहने दे। अच्छा जी, मैं मानूंगा, मेरी बेटी नाटै है, मैं नहीं भेज दूंगी और ले जाएगा। भाई, चाय पीनी हो, रोटी पानी खानी हो, खा जाओ, लेकिन चले जाओ। ना काका, आज ठीक सै, मेरे घर आए हो, आदर मान रखा है मैंने, लेकिन आगे तो मैं न्यू कहूँ, मेरे घर ना आने की जरूरत। तुम छोरी ने घालोगे तो चा पानी पीवांगे, बैठांगे, सारे काम करांगे, तुम घाल दो। चा पानी सौ बार पी ले, पर मैं रहने दे ताई, तेरा बहुत बहुत धन्यवाद ना। तू म्हारी गैल एक बचन, फिर तू मेरी भी जिम्मेवारी जो कुछ कह देते तू प्रमोद तने। ताई, इतनी शर्म लिहाज आला होता तो खुद आवे ना लेण। ताई क्यों धक्का करी है? अरे ना, हमको नहीं भेज दे बेबे, ये प्रमोद भी आ जियो। ठीक सै काका, फिर चलना। ठीक सै, तुम जाओ। ठीक सै ताई, तने बहुत मदद करी। ना, ठीक सै बेटा, देख, दोनों ओड़ की ये होया करे, रूस जा तो मनाना ही पड़े है, पाट जा तो सीमना भी पड़े है। देखो, हम तो यही कहो। ना, तने बहुत सुथरी बात, बहुत सुथरी बात कही ताई। ठीक सै, चलना। ना बेबे, बुरा ना माने, देख। कोई बात ना भाई। उसका कारण कोनी खंदा, वो आ जांदा ना, तेरे के लिए जब भी खंदा दे, हम। ठीक सै भाई, कोई ना, ठीक सै, चल। आ जाने घर में, के गेट पे खो छोड़ का होगा उसने। कोई बात ना, बैठ जा बेटी। हाँ, बना ले। ये इनने तो मेरा भोभरा पाड़ दिया। बना ले बेटी, चाय बना ले एक कप। माँ, माँ री। हाँ। माँ। हाँ, क्या हो गया? वो मोनिका करड़ी बीमार हो रही है, हॉस्पिटल में एडमिट है। बीमार हो रही है? हाँ। तन्ने कौन कहा था बेटा? उसका भाई मिला था संजय, वो बतावा था। वो काका वाला? हाँ, हाँ। क्या बात होगी भाई? अरे फिर तू बिक जंदा, चाल इब चाल। सारे चालो ने फिर मैं तो बताण आया हूँ। हैं? फिर चाल बेटा, चाल। चल फिर। हैं? चलो फिर। चल फिर। चलो। और के? चल, मैं कोट कोट बीड़ा मार दूं, साले। उठा लिया। चलो, भगवान ने खैर सुख राख्या। चौधरी साहब, मन्ने तो चौगरदे कै पीला पीला दिखण लग गया था। अरे बता, के काम आया करै यो पैसा? अरे जब म्हारे बालक ठीक ना होंगे, इब देख ले, जै रीना खून ना दे है, अर तो मेरी बेटी तो आज म्हारे बीच में भी ना होए। चौधरी साहब, हाथ ना जोड़ो, आंगे ही 16 दिन आए हमारे, ठीक, भगवान की मर्जी बिना तो पत्ता भी ना हलता। वा बात तो ठीक सै जी, लेकिन मेरै वो दिन याद सै। खैर बटेऊ, इतना सूधा बटेऊ, इसकै मुंह बोल कोन्या। अरे जो सर के ऊपर ताज की तरियां राखण का रिश्ता होया करै, मन्ने उसकी भी बेकदरी कर दी। मन्ने बटेऊ के ऊपर हाथ ठा दिया, यो भगवान मन्ने माफ कोन्या करै अगले जन्म। चौधरी साहब, गलती आदमी तै होया करै, ठीक। ठीक है बापू, खुल गई आंखां। अरे मैं कहूँ था ना, यो बहुत अच्छा परिवार है ना, तो जमी सिर पे चढ़ा था। गलती बिना नहीं कुछ कहा करते, पहले देखा करें, इतने लाड प्यार भी सही ना है, इब जागती ना रह दिया। अरे बेटा, मैं तेरी बात इब समझ गया। पहले मैं बोरा में था, घमंड में था, पैसे के, जायदाद के, मैं न्यू सोचा करता, अक तेरे धोरै है, किसे और धोरै तो सै कोन्या, पर मन्ने तो आज बेरा पट्या, जब या मेरी बेटी थारे खून ने बचाई है, मेरे धोरै तो वो पैसा धरया का धरया रह गया था। हैं? घमंड में मेरी आंख मिच गई थी। चौधरी साहब, मन्ने माफ। हाथ मत ना जोड़ो, मन्ने पहले भी कही, फिर कहूँ, देख, या मेरी बेटी, या भी मेरी बेटी, हम दोनों एक समान हैं ये, ठीक? बस थोड़ा हाथ में उठा के इसके, थोड़ा आप वाली बात थी भाई, पीसे की ला लो, चाहे क्यूकर नादान की ला लो, ठीक? इस बेटी में इसमें हम कोई अंतर नहीं मानते अपनी, हम दोनों ने एक समान समझां। सही कहो मौसा। कति सही कहो, और न्यू कह्या करै हैं भाई, जूता हो ना जूता, चाहे जूते के हीरे लाग रहे हो, और जूते की औकात पां में रहण की होया करे। और जब ताज के चाहे कांटे जड़ राखे हो, उसकी हैसियत सिर के ऊपर रहण की होया करे। मैं तमने गलत लाया करता, पर लेकिन मेरी खातर तम सिर के ऊपर रखण के। जब भी गलत नहीं थे, आज भी गलत नहीं हो। जो गलती होगी, देखो, उसका मन्ने तो पछतावा है। तो ना, हाथ जोड़ के गलती मानना वो साहब है। हाँ, जो कह दी है, वो बोले। अरे या बेटी उस दिन देखो, समय की पुकार थी वा। देखो चौधरी साहब, इस बेटी ने भी मैं कितना समझाया, मैं इस बेटी ने कितनी भली बुरी कह गया, घर नै आई, घर नै आए पाछे मैंने इसकी के कुछ नहीं कही, के कुछ भली बुरी कोन्या सुनाई, लेकिन इसने आज मेरी बेटी की जान, अरे अपना खून इसने दे के, अरे डॉक्टर के धोरे मैं चक्कर काटे, ब्लड बैंक में जाके मैंने हाथ जोड़े, मैंने बोला, अरे जितने चाहिए तमने उतने रुपये ले लो, पर मेरी बेटी खातर एक यूनिट ओ नेगेटिव खून की दे दो रे, कित कोन्या पाई मेरी बेटी। ना मिल जाना चौधरी साहब, इसी बेटी तै कर्मां आला ने मिल। चलो जी, बढ़िया, अच्छी बात, आपने माफ कर दिया। मैं तो जी बहुत भागवान सूं, आप जिसी रिश्तेदारी मिली। अच्छा, चलो, मैंने माफ कर दिया। माफ है जी, हैं? माफ ना, न्यू हाथ जोड़ के शर्मिंदा। शर्मिंदा मत करो। अच्छा जी। माँ, बाबू, मन्ने भी माफ कर दियो, मन्ने थारी भाई, माफ ने के गलती हो रही है, अपनी बात का तो है, एक बेटी। अरे बावड़ी। फिर भी गलती तो हो ही गई। अरे ना लड़ियो तुम दोनों जने। हाँ। ठीक सै। ये मन मिला हंसी खुशी प्यार प्रेम तै रहियो। घर परिवार गृहस्थी चलाओ आराम से। देख, मन लड़ाई में भाई। ना, ठीक हो। कलह काल का बासा। लड़ो कोई बात ना, छोटी बाहण सै तू तो मेरी। बापू वाली भी ने भी समझा दे, काहे नु कहा ना काटूं काटूं, ये छोड़ दे, कोई फायदा ना इनमें। कोई बात ना, संदीप, अपने घर जाकर सुलझाइयो, ठीक? कोई बात ना, कोई बात ना। ना, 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 इसने कुछ मत करो, मेरा बेटा। तू भी म्हारी ऐसी बाहण है, वो भी म्हारी ऐसी बाहण है। यो मेरा लाडला बेटा है, देख, या लाडली है, तू।